ऐं वरी कुझु मिसियूं वरी माना हिकिड़ियूं दादलियूं हूंदियूं घणियूं, इहे असां सां वाक़िया गुज़रिया आहिनि, इहे हक़ीक़त ज़िंदगीअ जी गुज़री आहे। ट्यूशन ते उन्हनि वटि पढ़ंदी न शाम जो, पोइ हाणे हिकिड़ो भेण जो जो गर्मीअ में थोरी सीड़जी आयो आहे ट्यूशन पढ़ण, त माए थी खे 2-3 मिंट साई था पटनि ॾे न, छा था कयो, फ्री आहियो, मां तव्हांखे पोइ पढ़ाईंदुसि, हे 2-300 वरी साम्हूं संबोसा था आणे ॾियो मूंखे बेकरीअ जा। हा मतलब कुछ भी आरू बरू भी वरी वो संबोसन लाइ निकिरो भेण के जा गर्मीअ में साइकिल ते पेर हणंदो वाक़िया बेकरी भरी हुई न खाईंदासीं बि बेकरीअ जा, असांखे वणंदा आहिनि बेकरी जा, होॾो न वठी अचिजो, हा न त सज़ा ॾींदीमांव। अड़े यार वॾी ॻाल्हि आहे यार, सीड़जी आयो आहे ट्यूशन हरू माना सज़ा ॾिनी आहे, 2-3 मिंट संबोसा संबोसन जहिड़ा छा था कयो, फ्री आहियो, मां तव्हांखे पोइ पढ़ाईंदुसि, 2-300 वरी साम्हूं संबोसा था आणे ॾियो मूंखे बेकरीअ जा, सलाह बि न कई, खाईंदे फ़ाइदा वठी खाओ खाओ मतलब कुछ भी वठी आयो आहियां आरू बरू भी न कल ई खईं अंदर लाइ निकुर भेण के जा गर्मीअ में साइकिल ते घणो पढ़जो, होशियार कीअं थींदो, बेकरी भरी हुई न खाईंदासीं बि बेकरीअ जा, असांखे वणंदा आहिनि बेकरी जा, होॾो न वठी अचिजो, हा न त सज़ा ॾींदीमांव। अड़े यार वॾी ॻाल्हि आहे यार, हरू भरू माना